आपण तो तांडे तांडे से जेवढ भांगरेचा, तांडे तांडेन याडी भायारो पूजा कररे, भोग लगारे। अब मंगळवार मंगळवार भोग लगाणो, मंगळवार मंगळवार पाच भजन बोलणो, ई नेम धर्म तो आपण करीच चाय। आज आपण मुसलमानेन देखाचा, वो दने माई कतरी वखत नमाज पढरेच। ख्रिश्चने कन जारेचा, वो दितवारे दतवारा हुलाला कररेच। आजी दुसरी वदर कतरी जारेचा, वो काई काई कररेच। जना म देवीदास महाराजेर मुंडे माईती सांभळो की वरज मंडळे माई काई से गोरमाटी आपणे मर्यामार पूजा छोड नाके आणि वो ख्रिश्चनेर बायबल खिशाम लेताणी हिंडरे लागत। ये असो खराब काम। ओरे सारू ई रामराव बापू आपण वो कुळेरो उद्धार करे सारू ई आपणेन दे मेलो। तो वोसो वो टाइमेन म तमेन डायरेक्टच कूछू, वो काई चमकेर केरी बापेर डर कोनी आयो। जुने कच काई से जांगड राखच। वो जांगडेन भेळेन काई लागतो तो। पण अब वो जुने जांगडे तो काई से वेगे, वो आचे वेगे। पण अब तम होटे का जांगड बणेरो आपणेन। महाराज की जय। अब तमेन जांगड बणेरच काई? हा? गोरमाटीन जांगड बणेरच काई? पण जांगड बणेर न तो ई असो धर्म आपणेन टिकाण रखाणो लागे।